ये चॉइस प्रोग्राम जी ट्रांसमिशन ता दिस ई क्यू मोबाइल 500 पार्टी फोन जे तावन सां ई 500 पार्टी फोन जे तावन सां ट्रांसमिशन ता ताईं लाइव नशरियात पेश थी रही है ऐं उन सां गॾु प्रोग्राम जो योर चॉइस प्रोग्राम जी सालगिरह है ऐं योर चॉइस प्रोग्राम के पूरो साल थियो है। पूरे साल में तव्हां सभिनी जा तमामु घणा शुक्रगुज़ार आहियूं जिन असां सां साथ निभायो, जिन मोहब्बत ॾिनी, जिन प्यार ॾिनो ऐं जेके असांजा व्यूअर्स जेके कॉलर पूरो साल कॉल कंदा रहिया ऐं पूरो साल SMS कंदा रहिया ऐं लेटर मोकिलींदा रहिया ऐं उन सां गॾु स्पेशल उन्हनि जा जेके असांजे प्रोग्राम में बेस्ट कॉलर थी विया गेस्ट ईंदा रहिया ऐं हिन वक़्तु प्रोग्राम में सिलसिलो जारी आहे गेस्ट जो ऐं गेस्ट मां तव्हांखे ॿुधाए रहियो आहियां त उहे असांजा दोस्त आहिनि, उहे असांजा हज़रात आहिनि जेके असांजे प्रोग्राम में तव्हां ताईं पहुचाइण में तमामु घणी महिनत कंदा आहिनि, तमामु घणी जाखोड़ कंदा आहिनि ऐं तमामु घणी महिनत जे बावजूदि हीउ प्रोग्राम लाइव हूंदो आहे तव्हां ताईं ऐं हिन वक़्तु जेको असां वटि गेस्ट आहिनि उहे एडिटिंग इंचार्ज अक्सर करे तव्हांजो नालो पढ़ंदा स्क्रीन ते, चाहे उहो प्रोग्राम योर चॉइस हुजे, चाहे वो को ड्रामो हुजे, को प्ले हुजे, को 5D हुजे या ट्रेड हुजे या को मैगज़ीन शो हुजे, उन जी एंड स्कूल में जॾहिं तव्हां नालो पढ़ंदा आहियो त उन जे हेठां नाले जे मथां लिखियलु हूंदो आहे एडिटिंग इंचार्ज, जंहिंमें जावेद जोखियो ऐं शाहिद जोखियो हूंदा आहिनि। शाहिद जोखियो कंहिं मसरूफ़ जे करे न अची सघियो आहे ऐं जावेद जोखियो असां सां गॾु हिन वक़्तु मौजूदु आहे, हुन सां गुफ़्तगू कंदासीं ऐं हुन सां गॾु उहो दोस्त ऐं उहो सिंगर जेको सिंधी जी स्क्रीन ते हर नंढे वॾे शो में, हर नंढी वॾी ख़ुशी में असां सां गॾु हूंदो आहे ऐं अक्सर करे असांजे तक़रीबन प्रोग्राम्स में ईंदो रहंदो आहे, जेको उसमें सिंध टीवी जो घर भाती आहे ऐं मुंहिंजे प्रोग्राम में गेस्ट जेको आहे तमामु सुहिलो सिंगर, तमामु सुठो सिंगर, सिंध जो तमामु सुठो नाले वारो सिंगर मुनीर महर असां सां गॾु आहे, हुन सां लाइव गुफ़्तगू कंदासीं ऐं तव्हां बि करे सघो था हुन सां लाइव गुफ़्तगू। पर जेकॾहिं कॉल तव्हांजी रिसीव न थी या तव्हांजी कॉल न लॻे त तव्हां असांखे SMS करे सघो था, वधि में वधि SMS ज़रिए को सवाल पुछी सघो था या मुबारक ॾेई सघो था, मुबारक वठी सघो था, पर असांजी तरफ़ां तव्हां सभिनी खोट सारी मुबारकूं ऐं अस्सलाम वालेकुम अदा मुनीर कीअं आहियो, ठीकु आहियो? वालेकुम सलाम। अस्सलाम वालेकुम जावेद भाई, ठीकु आहियो? ठीक ठाक मज़े में फर्स्ट क्लास। अल्लाह से असां फर्स्ट क्लास तव्हांखे घणी घणी मुबारक हुजनि चॉइस प्रोग्राम जी। प्रोग्राम जी बिगिनिंग में जॾहिं लास्ट ईयर तव्हां स्टार्ट कयो त उन वक़्तु मूं ॾिठो त तव्हां एक्टिंग में आहियो, डायरेक्शन में आहियो, मॉडलिंग में आहियो, वरी अचानक ईअं होस्टिंग जे प्रोग्राम में जॾहिं तव्हां आयो त मूंखे थोरो शौक़ लॻो त मूं चयो हाणे मे बी के मसरूफ़ आहे उन तरीक़े सां प्रोग्राम खे हलाए सघींदो या न, पर मां ॾींहों ॾींहुं ॾिसां पियो तव्हांजो कॉन्फिडेंस ऐं वरी जेको अॼु कॉन्फिडेंस ॾिसां थो, रियली आई एम प्राउड ऑफ यू एंड प्राउड ऑफ योर ऑल टीम। थैंक यू वेरी मच। टीम में तव्हां बि असांजो हिस्सो आहियो बिल्कुलु ऐं तव्हां बि हमेशह साथ निभायो आहे, हमेशह गॾु रहियो। ख़ुशी थी त मतिलबु तव्हां जहिड़ो दोस्त हिकिड़ो असांजो एॾो प्यारो दोस्त आहे, उहो एतिरो सुठो होस्ट पहिरियां मूंखे एतिरो कोन हूंदो तव्हां में उमेद, पर हाणे जेके मां ॾिसां तव्हांजो कॉन्फिडेंस आहे हिन पूरे साल में जेतिरो तव्हां कॉलर्स खे टू द पॉइंट उन्हनि खे जवाब ॾिना ऐं उन्हनि खे सभिनी खे इहा हाज़िर दिमाग़ी चइजे। ऐं मुंहिंजी कोशिशि बि इहा हूंदी आहे त जेको मां ॻाल्हायां उहो जेको बि ॻाल्हायां, जेकॾहिं कंहिंखे बि किथे बि को ग़लति वर्ड थो लॻे या मुंहिंजी का कोताही या कमी या कुझु बि अहिड़ी शइ जेका उहो फील था कनि त प्रोग्राम में घटि आहे या हीअ कमी आहे त मां मुंहिंजी कोशिशि ऐं मूंखे वधि में वधि ख़ुशी थींदी आहे, चाहे उहो मुंहिंजो लाइव कॉलर हुजे, चाहे उहो SMS कंदड़ दोस्त हुजे, चाहे उहो मुंहिंजो व्यूअर हुजे, ॾिसंदड़ हुजे, चाहे उहो लिसनर हुजे, मूंखे बिला शक चई सघे थो। ऐं मां तव्हां खां बि जावेद खां बि तव्हां खां बि इहो पुछंदुसि पूरो साल तव्हां प्रोग्राम ॾिठो सिंध टीवी ते ऐं पूरे साल में का बि कमी पेशी भले 19 हुजे 20 हुजे, नंढी हुजे वॾी हुजे, ॿुधाए सघो था। असांजा शोज़ हूंदा आहिनि राति टाइम, अक्सर घर में न हूंदा आहियूं त पोइ सोचींदा आहियूं हाणे प्रोग्राम अॼु कीअं ॾिसूं, पर जॾहिं घर में हूंदा आहियूं त इंतज़ारु रहंदो आहे राति टाइम, तक़रीबन सभु कमकार लाइ राति जे 9-10 लॻे माण्हू घर में अचे थो त TV लॻाए करे पहिरियां सिंध टीवी ॾिसंदो आहियां, हुन में ॾिसंदो आहियां योर चॉइस प्रोग्राम, ॿिया प्रोग्राम या ख़बरूं वग़ैरह अपडेट थींदा आहियूं। ऐं वॾी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां त आउं मार्च में वियोसीं हींअर इंडिया, त इंडिया में असांजा 9 शोज़ हुया, हुन में अदी शनीला बि मूंसां गॾु हुई, ॿिया बि आर्टिस्ट हुया, उते बि आर्टिस्ट हुया ऐं उते जो जेको छत्तीसगढ़ सूबो आहे, छत्तीसगढ़ सूबे में जेको रायपुर शहर आहे जिते असांजी रिहाइश हुई, उते दीवान जेके असांजा भाउर आहिनि जेके हितां शिफ्ट थी विया आहिनि या जेके उतां जा आहिनि उहे सभु तक़रीबन सिंधी ॻाल्हाईंदड़ आहिनि। उन्हनि जे घर में जेके मां TV LCDयूं ऐं जेके हुनजे रखियल हुयूं उन्हनि में बि ॾिसंदो त उहो सिंध TV वॾे शौक़ सां ॾिसंदा आहिनि उते। ऐं योर चॉइस प्रोग्राम में जंहिं तरीक़े सां उहो हुनखे पसंदि करनि पिया ऐं ॿियनि प्रोग्रामनि खे बि पसंदि करनि पिया, योर चॉइस प्रोग्राम राति जे टाइम जॾहिं बाक़ाइदगी सां हुनखे ॾिसनि पिया त मूंखे बेहद ख़ुशी थिए पई यार मसरूफ़ आहे हिते इंडिया में बि असां सां गॾु आहे। बिल्कुलु बिल्कुलु कोई शक कोन्हे, दिल्ली एतिरी ख़ुशी थिए पई, ईअं लॻे पियो त असां हींअर पाकिस्तान में सिंध TV ते। बिल्कुलु, ऐं सच ॿुधायांव त इंडिया मां खोट सां ॾाढा कॉलर आहिनि, जॾहिं मुंहिंजी क़िस्मत सां कॉल लॻंदी आहे त हिकिड़ी ॻाल्हि कंदा आहिनि असां लाइ अलॻि नंबर वठो यार, हिकिड़ो नंबर असां लाइ अलॻि हुजे जंहिं नंबर जे ज़रिए सां तव्हां ॻाल्हायो। जावेद पूरो साल तव्हां बि योर चॉइस प्रोग्राम ॾिठो आहे ऐं गॾु रहिया आहियो ऐं एडिटिंग इंचार्ज आहियो, हिकिड़े डिपार्टमेंट जा इंचार्ज आहियो, त पूरो साल हिन प्रोग्राम खे कीअं ॾिठो आहे? ॾाढो सुठो लॻो ऐं अॼु खां तक़रीबन 1 साल पहिरियों जी ॻाल्हि आहे जंहिं महिल जेको ॿियो विजय छॾे वियो त असांजा ई दोस्त जेके डिपार्टमेंट जा हुया, जेके एम्प्लॉइज़ हुया, उहे चवनि पिया हाणे छा थींदो हिन प्रोग्राम जो, छा इहो प्रोग्राम हलंदो या बंदि थींदो या
को ॿाहिरों को 2-3 ॿिया वीडियो हायर कया वेंदा जेके इन प्रोग्राम खे वरी खणी अचनि उन टेम्पो ते त उन्हनि जो सभिनी जो जेको हुयो न उहो तव्हां ग़लति साबित करे करे ऐं घणनि दोस्तनि त हिन ते जे तव्हांजो नालो शामिल थियो त विजय मसरूर यार पर हूंदो त उन्हनि एतिराज़ कयो छा मसरूर एक्टर थी करे विजय होस्टिंग करे सघंदो उन्हनि त उन्हनि घणो बहस कयो घणो कयो ऐं अॼु हुनखे साल पूरो थी वियो आहे तव्हां हुनखे कामयाबी जेका न प्रोग्राम हासिल हुन ॿीं टीं ते करे वई आहे मां जो कालर कॉल सां करणी आहे जेके असां संग साथी जो मिलंदा आहिनि जेको ॻाल्हि कंदा आहिनि यूर जो प्रोग्राम अॼु जेको अॻु में ऐं हाणे उनखे ॾींहुं राति जो फ़र्क़ु आहे ऐं हुन में तव्हांजी महिनत ऐं तव्हांजी लगन तमामु घणी आहे जो प्रोग्राम अगरि 2 ॾाका मथे त हुनखे 8 ॾाका मथे खणी आया आहियो उन अवां जी महिनत आहे उन्हनि दोस्त जेके असां गॾु आहे जंहिं चयो मसरूर में इहा क़ाबिलियत न आहे त उहो न करे सघंदो हीअ उन्हनि जे लाइ हिकिड़ो सबक़ु आहे त मसरूर राति साल पूरो हिन प्रोग्राम खे कंटिन्यू रखियो आहे ऐं मां छा हिनखे अञा जारी सारी रखंदो इंशाअल्लाह पर हिन में तव्हां सभिनी मोहबत तव्हां सभिनी प्यार ऐं मां कुझु बि न आहियां जेकॾहिं अकेलो आहियां त जेका पूरी टीम आहे कैमरामैन हुजे एडिटर हुजे डायरेक्टर हुजे इवन पूरी मैनेजमेंट ऐं पूरी सिंधी इज़त उन्हनि मूंखे बूस्टअप कयो उन्हनि मूंखे बकअप कयो उन्हनि मूंखे हौसलो ॾिनो ऐं इवन इन हद ताईं जेको मुंहिंजो डायरेक्टर अली अकबर भाई मूंखे यादि आहे त मुंहिंजे फर्स्ट टाइम मुंहिंजे कन में हिकिड़ो आवाज़ आयो जो दिलि करे बोलो जेको दिलि में अचे चओ मां पोइ वेठो संभाल का घबराइण जी ॻाल्हि कोन्हे का परेशानी कोन्हे जॾहिं इहे लफ़्ज़ कंहिंजे कन में या कंहिंजे माइंड में विधा हूंदा आहिनि उनजो मां सम्झो हौसलो बुलंद हूंदो आहे उनखां अलावा मैनेजमेंट में अजीत कुमार आहूजा साहब जेके MD आहिनि उन्हनि हर प्रोग्राम खां पोइ घुराए करे सम्झाइणु ॾसणु ऐं बकअप करणु ऐं एप्रिशिएट करणु उन सां गॾो गॾु इवन प्रोग्राम योर चॉइस खां अलावा बि जेके सिंधी टीवी स्क्रीन ते होस्ट आहिनि जंहिंमें किरण आहे किरण लाइव जी होस्ट उन प्रोग्राम वॉच करने दौरान मूंखे काफ़ी दफ़ा फ़ोन करे सम्झाईंदी रही हू सीनियर ई नो डाउट 4 साल खां प्रोग्राम करे पई सम्झाईंदी रही त कॉलर सां हीअं ॻाल्हाइणो आहे कॉलर खे हीअं चवणो आहे हीअं हुनखे फेस करिणो आहे हुन सां गॾो गॾु ताहिर आ रही आहे या असांजी ट्रांसमिशन में आहे कान ते इशू मथे ट्रांसमिशन मां फ़ोन कंदो वेठि त बाबा हाणे हीअं ॻाल्हाइणो हाणे हीअं ॻाल्हाइणो हीअं असांखे जॻह ते वेठा हुआ दोस्त इहे मीडिया जो दोस्त हूंदा पाण वेठा हुआसीं त हुन हिकिड़े मीडिया जो दोस्त थी आहे उहे सभु इहे प्रोग्राम कंदा आहिनि लाइव कॉल थिए थो हुनखे तव्हांजो राज़ छा आहे जेको करण लाइव ऐं इहो रेटिंग क्रेश हूंदी राज़ छा आहे सही इहे ई असांजी बीजे बीहारियूं था इहे असां गाना हलायूं था इहे ई असां गिफ्ट बि ॾियूं था इहे असां कालर बि शामिल कयूं था पर असांजी उहा रेटिंग कोन थी तव्हांजो छा राज़ आहे तव्हांजी हिते रेटिंग क्रे कोन थी ॾींहं ॾींहं जी प्रोग्राम जी रेटिंग हाई लॻी पई आहे ॿियनि प्रोग्राम में मुक़ाबले इहो रीज़न छा आहे रीज़न इहो त उन्हनि जी दुआउनि जेको तव्हां पुछनि पिया मूंखे त इहा ख़ुशी थी त छो त हर कंहिं जेके प्रोग्राम उनजी रेटिंग वग़ैरह ईंदी आहे त उन में उन्हनि चयो त इन हिकु राति जो टाइम 10 बजे खां 12 मिंट को माण्हू जाॻंदो कोन्हे को ऐं ज़्यादातर एतिरा इंटरव्यू माण्हू कोन आहिनि शौक़ीन लेकिन उन बावजूद प्रोग्राम रेटिंग क्रेश हूंदी माना वॾो हिकिड़ो सुवाल आहे त हिकिड़ो 10 बजे राति जो प्रोग्राम हले थो कॾहिं 12 ताईं ख़तमु थींदो रेटिंग छो नथी करे अगरि मॉर्निंग में तव्हां 11 बजे 12 में करण जो प्रोग्राम हलंदो आहे उहो बि अहिड़ा कमकार जे टाइम में त उनजी रेटिंग छो नथी करे त इन रीज़न छा आहे प्रोग्राम रेटिंग छो नथी करे हिनजी वजह मां तव्हांखे ॿुधायां जेको असांजो व्यूअर आहे जेको असांजो कॉलर ॾाढो मोहबती आहे ॾाढो प्यार कंदड़ आहे ऐं जॾहिं उनजो क़दुरु कयो वेंदो आहे जॾहिं उनजी प्यार जी मोट उन सां प्यार कयो वेंदो आहे ऐं जॾहिं उन सां प्यार सां ॻाल्हायो थो वञे ॾिसो कॉल हू था कनि एतिरी महिनत एतिरी टफ टाइम आहे कॉल करणु मां सम्झां थो शायदि ईअं सम्झो जंग आहे कॉल करे वरी कॉल अटेंड वॾी ॻाल्हि आहे घणनि दोस्तनि जी इहा शिकायत हूंदी आहे त यार तव्हां कम से कम 8 खां 10 नंबर रखो जीअं असांखे कॉल लॻे एॾो अगरि चवंदा असांखे मुसलसल 3 कलाक 2 कलाक डायल कंदा नंबर मिलंदो न आहे बिल्कुलु हुनजी तमामु घणी शिकायत आहे इहो ई हुन कामयाबी बि आहे त हिकिड़ो माण्हू मुसलसल 2 कलाक ट्राए थो हिकिड़ी फोन ते ऐं वरी कॉल लॻे थी केतिरो ख़ुशि हूंदो ऐं ॿियो मां तव्हांखे ॿुधायां त ओवरऑल नेशनल चैनल हुजनि या रीजनल चैनल हुजे ही योर चॉइस खे क्रेडिट आहे त पूरो साल योर चॉइस प्रोग्राम में बेस्ट कॉलर आया आहिनि असां वटि एज़ ए गेस्ट किथे बि थियो आहे कंहिं 1 चकर घुराइनि कंहिं 2 चकर घुराइनि कंहिं पंहिंजा मनपसंदि घुराइनि पर योर चॉइस जॾहिं खां मूं स्टार्ट कयो मुंहिंजो डायरेक्टर ऐं मूं ऐं असांजी पूरी मैनेजमेंट मेरिट ते ऐं मेरिट जी बुनियाद जंहिंजो हक़ आहे जेको डिज़र्व करे थो इहो ई सभु आहे त तव्हांजी रेटिंग क्रे कोन थी ॿियनि प्रोग्राम केतिरा सिंधी चैनल्स खुलिया आहिनि सभु कोई इहे कॉपी करे वेठो सभु ॻाल्हि आहे हुनखे इन में तव्हांजी महिनत ऐं तव्हांजो क्रेडिट तमामु घणा जो तव्हां हिनखे एतिरी हाइप ताईं खणी आया आहियो ऐं उन्हनि माण्हुनि जी सोच बि कोन्हे केतिरो इहो प्रोग्राम थी चुको आहे बिल्कुलु बिल्कुलु जाइज़ आहे ऐं मुनिवा तव्हां वेठा आहियो प्रोग्राम में अॼु कुर्ब जा कदम भरिया आहियो गानो असांखे लाइव ॿुधाईंदो या असां तव्हांखे स्क्रीन ते ॾेखारियो पहिरीं जीअं स्क्रीन ते ॾेखारे त व्यूअर्स बि ॾिसंदा पहिरियों ईअं करणु घुरिजे पहिरियों तव्हांखे गानो स्क्रीन ते ॾेखारियो ऐं तव्हांजी पसंदि ताईं कहिड़ो ट्रैक ॾेखारियो मुंहिंजो
त हिकिड़ो ई जेको पॉपुलर थियो आहे हूअं त हिकिड़ो पॉपुलर थियो हिकिड़ो न पॉपुलर जेको आहे जेको जंहिंमें घणी मोट मिली आहे ॿियो हिकिड़ो मूंखे तव्हांजो गानो वणंदो आहे जंहिंमें जेको नोमी गुलफाम कयो आहे जंहिंमें तव्हां पाण भाॼी जान मुंहिंजी दिलि भरी जान मुंहिंजी इहो गानो तव्हांखे ॿुधायो अली भाई जान मुंहिंजी दिलि भरी जाना मुंहिंजी दिलि जाना मुंहिंजी दिलि भरी इन जाना मुंहिंजी दिलि भरी कहिड़ो राग हो जेको सीवी ते थियो जाना मुंहिंजी दिलि भरी हिकिड़ी हुई टे हुयूं असल में छा आहे त नोमी गुलफाम चयो चई यार हर प्रोग्राम हर गाने में जेको न तव्हां एज अ सिंगर अचो था पिया तव्हांजा कुझु क्लिप्स लॻनि था जेकॾहिं हिन गाने में मॉडलिंग बि तव्हां कयो त मूं चयो बिल्कुलु छो न कंदासीं तव्हां चवंदो त पोइ जॾहिं सॼो गानो थी वियो हुन खां पोइ जेका हुनजी डायरेक्शन हुई जीअं हुन मास्टर बि त पुछां तव्हां सिंगर आहे त माना तव्हांखे ॿ क्रेडिट पिया हिकु सिंगर जो हिकिड़ो मॉडल जो जी जी त नोमी जॾहिं स्टोरी बोर्ड डिस्कस कयो त नोमी गुलफाम नो डाउट ॾाढो ज़बरदस्त डायरेक्टर आहे ही गानो तमामु घणो पॉपुलर ज़िंदगी बनाए बिल्कुलु नो डाउट ॾाढो ज़बरदस्त साउंड हुयो पर जेको ही गानो हुयो हुन गाने में हिकिड़ी ॻाल्हि जेके ॿोल आहिनि न जान मुंहिंजी जानी दिलि भरी वाह हिकिड़ी ॿ हूंदियूं औकाफ जी तूं परी टे परियूं आहिनि टे परियूं तव्हां सां गॾु वरी लेफ्ट राइट हुई सच ॿुधायो त मॉडलिंग कंहिं ॾुखी आहे या सिंगिंग कंहिं ॾुखी आहे मॉडलिंग एतिरी ॾुखी न आहे जेतिरी सिंगिंग ॾुखी आहे माना पंहिंजे पेशे खे वरी ॾुखियो था चओ ॾुखियो बिल्कुलु ॾुखियो आहे इल्मु आहे ही मतिलबु न ख़तमु थियण वारो मॉडलिंग घटि न आहे ज़िंदगी सिखंदो रहे त घटि आहे एक्सप्रेशन ॾियण केॾा ॾुखिया आहिनि मां ॾिठा तव्हां किरो पिया एक्सप्रेशन ॾियो पिया नोमी जी रड़ियूं ॿुधां पियो जॾहिं ॾिठ थियो इहो मतिलबु न मूं कंहिंखां सिखियो ऐं न मुंहिंजो को एतिरो हिन में एक्सपीरियंस हुयो न हिन खां पहिरियों मूं कॾहिं मॉडलिंग कई पर नोमी गुलफाम जा एंड में इहे उनजा रिमार्क्स हुआ मुंहिंजे लाइ त मूंखे तमामु इहा उमेद कोन्हे त एतिरी सुठी परफॉर्मेंस माना इहा उमेद न हुयसि हा तव्हां हुनखे नाउमीद करे छॾियो नोमी खे हा त मां परफॉर्मेंस एतिरी सुठी न ॾेई सघां तव्हांखे ॾेखारींदा आहियूं मुंहिंजी बात तव्हांखे ॾेखारींदा आहियूं जान मुंहिंजी दिलि भरी जी बसि मुनीर माहिर ऐं जावेद जोखियो एडिटिंग इंचार्ज मुनीर माहिर सिंगर लाइव वेठा आहिनि प्रोग्राम में गुफ़्तगू कंदा पिया असां सां ऐं तव्हां सां गॾिजी सॼी योर चॉइस प्रोग्राम खे पूरे साल जी ख़ुशियुनि में असीं तव्हां सां गॾु आहियूं जेकॾहिं तव्हां बि असां सां गॾु आहियो ऐं जेकॾहिं कॉल नथी लॻी SMS करे सघो था पर हल हिन वक़्तु यकदमि तव्हां सुञाणो गानो ई नथा ॿुधण योर चॉइस प्रोग्राम जो फॉर्मेट ई गाननि थिया पर सेलिब्रिटीज़ बि आहिनि ऐं हुन सां गॾु गॾु उहे असांजा सभु दोस्त जेके क्रू में गॾु हूंदा आहिनि जेके हिन प्रोग्राम खे लाइव तव्हां ताईं पहुचाइण में हुन में ॾींहं ॾींहुं महिनत कंदा आहिनि सो हलूं था गाने जी तरफ़ जान मुंहिंजी दिलि भरी लेट्स मूव टू कीप वॉचिंग दिस ट्रैक